तीन जने हाथ लगात हे। रितिका सुत गे रिहिस संगवारी, तेने उठ गे अनबॉक्सिंग करे बर, काय दे हे गिफ्ट में। अब पता नहीं काय दे हे, ते तीन तीन जन खोलत संगवारी हो दे। अब का हे पता नहीं। छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के मोर नया ब्लॉग वीडियो में आप लोग के स्वागत हे संगवारी हो। आज जावत हन संगवारी हो, गुड़िया कपड़ा पसंद नहीं करिस एक ठक ला, तेला वो आप चेंज कराए बर जाथन संगवारी हो, ओकर जगह हम दूसरा कपड़ा लाबो। तो संगवारी हो बने रहो संगवारी हो मोर वीडियो में। कपड़ा ला चेंज कराए बर आए हन संगवारी हो, मोर बस दूसरा कपड़ा देखत हन संगवारी हो। ये भी ऐसे लगा। और भी अच्छा लगा था। देखिए, मस्त है, चाहिए मल्टी में। हाँ, पैंट है, ये चुन्नी और कलर में दिखा देना, ये ऐसे टाइप की में और दिखा देना। Black colour. नहीं, कलर में और दिखा दे। वो अच्छा लगा था नहीं, ये सब में। है? कैसा लगा था? वही रेट में दिखाबे लेकिन। नहीं, रेट वाला मत दिखा। का भी बजट भी है ना। डिम्पल भी आहे साथ में, और यह सब खरीदारी करत जाथे मेरे। कपड़ा दिखाता है। हाँ, बबली। ये कलर। बाद में भले ले लीजिए। अरे राकेश ले बोले, यहाँ पूरा कुर्ती और मंगरा। ये कपड़ा पर देखो तो तुम्हारे। साइड में भी कर दिया, कांटा बाद में जमा कर, भैया बोली से जमा कोशिश करे, दिक्कत नहीं है। और बाद में तू ही तो दे रहे हैं, दिखा रहे तो भैया का नहीं। गुड़िया कपड़ा चेंज करा रहे हैं, तुम्हारे मोर बस साथ में तुम्हारे। अभी तो होली तो फिर मोर बस साथ देखते हैं। कतेरा रखे सामान है। ये वाला कपड़ा रखे हैं। अरे नहीं, वो नहीं भाई, वही ठीक है, वही ठीक है। वो का नीचे है, वो स्वयं रीना तो बात अलग है। और रात में तुम्हारे शर्ट देखिएगा। मैं कहाँ है? एक शर्ट। जींस के प्राइस 800 रुपये, ठीक ठाक। शर्ट देखो। सही ना। कौन सा कलर लेना है देखो। ए, मोर गुड़िया पसंद करत संगवारी हो, कौन सा कलर लेना है तेला दिखा जाथे। 2000 के ले सामान संगवारी, तो ये देख गिफ्ट मिले हे। ऐसे सीधा पकड़ना बेटा, ऐसे पकड़ के दिखाना है, ऐसे करके, ऐसे पकड़ के रे, ऐसे पकड़ के रखे। ये देख गिफ्ट मिले संगवारी हो, डायरेक्ट क्लास स्कूल में। 5000 के कपड़ा खरीदे संगवारी, तो गिफ्ट पिछले साल भी चांदी के सिक्का मिले रहिस संगवारी हो, ये साल ये वाला गिफ्ट मिले हे। देख सकते हो संगवारी, भैया दुकान बढ़िया है। चलो संगवारी, खरीदारी हो गई संगवारी, गिफ्ट भी मिल गया। अब जात हन संगवारी हो, गिफ्ट ले जात हन। ठीक है संगवारी। कपड़ा लेन त गिफ्ट मिले हे। अब अनबॉक्सिंग कर टिकेश्वरी का दे हे। 5000 के कंप्लीट होइस संगवारी। एक ठो शर्ट ले हन संगवारी, आज जाके एक ठो कपड़ा पसंद नहीं हे गुड़िया के, तेकर चेंज करा हन। अउ एक ठो शर्ट ले त 5000 के पूरा कंप्लीट हो गए संगवारी, तो गिफ्ट मिलिस हे। तो का गिफ्ट दे हे तेला अनबॉक्सिंग करके दिखाथन संगवारी हो आप मन ला। तो बने रहो संगवारी हो वीडियो में। चले निकालो, क्या मिला है देखते हैं। अब एकर मम्मी अनबॉक्सिंग करे लागे संगवारी हो, ये दे अनबॉक्सिंग करत हे दिवाली के कपड़ा लेकर गिफ्ट है। अब दादू भी आगे, रितिका बाग, तीन तीन झन अनबॉक्सिंग करत संगवारी। देखो तीन जने मिलके तीन जने हाथ लगात हे। रितिका सुत गे रिहिस संगवारी, तने उठ के अनबॉक्सिंग करे बर का दे हे गिफ्ट में। अब पता नहीं का दे हे, ते तीन तीन झन खोलत संगवारी हो दे। अब का है पता नहीं। अब चल नहीं, ये देख आराम से कर। का है ते का मालूम। आराम से, आराम से, हड़बड़ी मत करो। अब पता नहीं, अब खुलही तो पता चलही। डिम्पल ह लेट करत हे। का ओपेरा लिखा है, का ओपेरा है ते ये बक्से है खड्डा में। नहीं, ये वाला हरे, ओपेरा लिखा है। ये है ना, ये पूरा, ये वाइट ये वाला हरे को, वाइट वाला कटोरी है, वाइट वाला। चिकन। ए, कटोरी सेट संगवारी हो। मैं कहाँ बाजार? ए, का है, नाश्ता, डिनर सेट, नाश्ता सेट। ए, नाश्ता सेट बहुत सुंदर संगवारी हो, देख सकते हो। ए दे, ये मिले संगवारी हो, 5000 के कपड़ा लेन त। ये साल लक्ष्मी गणेश वाला मिले चांदी के संगवारी हो, दे, ये जी। ए, का है सेट की दे? डिनर सेट। ए, तो चल, बहुत अच्छा, ठीक मिले संगवारी हो। खीर बना, अच्छा लगा थे। परोसे बर दे ही खाले बर। बहुत अच्छा मिले है। सेवई बनावे, सेवई करबे। ठीक है संगवारी हो।